मारी के बुझीगण गुड्डू एंड आलोनी खुलो माल मारी के आए देख दीटा माल मारी दीटा ये तो भी मारुच गोटे पिला देसी माल गाइस ये गोटे माल मारिक झुली जाऊँगी गाइस ग्लास गिलास रखे गिलास रखे गिलास रखे गाइस छुआ तूने बह गया मैं हीरे जो अब तक किसी ने कभी ना किया इश्क ऐसा चाहिए ऐसी दीवानगी से मैं चाहूँ तुझे जैसे पहली दफा कोई पागल हुआ मैं हुआ मैं हुआ से मैं उठा जो तेरा हुआ मैं राधना हुआ मैं देखो आज आम गाँव चिकेन हो बड़ भोजी करा चिकेन 3 किलो आउ सटका कर ब्रह्मा भाई पेट टे बाहरी आई देखो चुटी टे बाहरी माँ तो मुझे कहूँ शुणा जाऊन बड़ भोजी सटका काटुच ना चिकेन काटुच चिकेन काटा सरला पर मसला काटा जीव काटा सारा पड़े देखा नहीं तूने अभी जादू हुआ क्या जहाँ गए तेरे बदन की रोशनी मेरा बदन अभी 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 गई उतर कोई दूरी दिया रे बेखबर हो के बाहों में सो जा मेरी तू हवा और मैं तेरा बादल हुआ हवा में मैं उड़ा हुआ से मैं उठा जो तेरा हुआ मैं राजना हुआ मैं निशा ये तो भैया लगे ना माल मार गाइस देखे से भैया लगे ना माल मार
क्या बुआ पिला नहीं था बुआ माल नहीं पिया आगे आगे दे पी लेना आगे जाओ जाओ
ଦେଖନ୍ତୁ ଗାଇସ୍ ପିଲା ପାର ଲାଗିଯାଉଛି। ତନେ କ'ଣ ପିଲା ପାଉଛୁ? ପିଲା ପାଉଛୁ? ଚିକେନ ଖାଇକି ଏମିତି ହଉଛି ପୁରା ଏତେ ଟେଷ୍ଟି ହଉଛି ଖାଇକି ପୁରା ପାଗଲା ହେଇଯାଉଛି। ଗାଇସ୍ ବହୁତ ଗୁଣ୍ଡିଆ ସଙ୍ଗାତେ ତୋର ସଙ୍ଗାତେ କ'ଣ ଲଗାଇଦେବି ଲଗାଇଦେବି ଏଇଟା ପିଇବ ମାଲ ପିଇବ। କୁକୁଡ଼ା ପାଖରେ ପାଖରେ ଅଛି ଭାଇନା ମାରିଦେବା ନା କ'ଣ? ମାରିଦିଅ ଭାଇନା। ହଁ ଠିକ ଅଛି। କରିଦେବା ପରେ ଭାତ ଅଳ୍ପ ବଳକିଛି ଭାଇନା ପରେ ଚାକରା କରିଦେବା। ପାଟଲି କଣା ଉଡେଇଦେବା ଭାଇନା ନଲି ବାଟ ଉଡେଇଦେବା। ହଁ ଠିକ ଅଛି। ନହେଲେ କିନ୍ତୁ ପାଟଲି କଣା ଆଣବ ଦିଟା। ଏ ଆମର ଆଲବନେ ଭାଇନା କାଲି ଗୀତ ଶୁଣୁଛି କାଲି କିଛି ଶୁଭା ଯାଉନି କି କାଲି ଗୀତ ଶୁଣୁଛି କାନରେ କାଲି ବିହାର ପଟେ କେଜିକି ଅଛି। ହଁ ଠିକ ଅଛି ବୁଲେଇ ଦିଅ। ଆମର ସେ ପିଲା ଦିଟା ରସ ପିଥିଲେ ନିଶା ହେଇଯାଇଛି ତାକୁ ମଜା ଲାଗୁ କେଣ୍ଟ ନିଶା ହେଲା କିରେ ଆଉ ଏମିତି ଏମିତି କ'ଣ ହଉଛୁ ତ ପାଗଲା ହଉଛି ନିଶାରେ। ସମସ୍ତେ ଗୋଟେ ଛୋଟ କୁଡ଼ିଆଟେ ବନେଇଛନ୍ତି। ସେ କୁଡ଼ିଆରେ ଅଛନ୍ତି ତିନି ମାଙ୍କଡ଼ ଲିପୁ ଲୁପା ସବୁ ଶୋଇଛନ୍ତି ଭିତରେ ଚୁଡ଼ିରେ। ଉପରେ ଜଣେ ଆଗେ ଝୁଲୁଛି ମହାନ୍ତି ଝୁଲୁଛି ମାଲ ମାରିକି ମତେ ମାରା ପାଇଁ ହଉଛି। ଦେଖ ଗାଇସ୍ କେମିତି ମାଲ ମାରିଛି ଆଉ ମତେ ମାରୁଛି ଗାଇସ୍ ଠେଲୁଛି ଗାଇସ୍ ଧକ୍କା ଦେଉଛି ଗାଇସ୍ ଆଗେ ଯାବେ କହିଲାଣି ଗାଇସ୍ ଦେଖନ୍ତୁ କେମିତି ମାରୁଛି ଗାଇସ୍। ମାଦରଚୋଦ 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 ଗାଇସ୍ ମତେ ମାରିବ ଇଏ ଟେନଚୋଦ ମଧୁଆ ମାରିବ ମତେ ମାରିବ ଗାଇସ୍ ମତେ ମାରିବ ମତେ ମାର ଗାଇସ୍ ମତେ ମାର ଗାଇସ୍ ମତେ ମାର ଗାଇସ୍। हेलो गाइस तो फ्रेंड्स आमर भोजी बर्तमान एठिरे एंड हो जाउची। देन समस्ते खाई सारू समस्ते पेट पूरा पेटे पेटे खाई देचु पूरा पेट पूरा बहुत फुल होती। आ गाइस आमर एपटे जड़े मुतुची माल मारिकी आउटे गाइस मैंने घर बनई एटे शोवाई आमर उपड़े आंब गछ अच्छी। देन फ्रेंड्स सब रेडी। देन आमर मुतरा मुतुची चरचर किना देखुची गाइस देख कौन मुतुची केमती देखे लाज हो